खसी बेचो। ये झकड़न बड़ा सवेरे सवेरे खसी बकरी सावन में मीट मछली कौन खाई? रविंदर भाई सावन में खरीदे के अर्थ तू न समझै छु। तू ही बता न कथी अर्थ होले। देखा अखनी खरीदबै खसी बकरी सावन के महीना में तो सस्ता मिल जाते। कहबे कि 100-200 रुपये किलो तो कोई मीट ना पूछे छै। आए आ मजबूरी बस हमरा से बेच देते। आ एकरे स्टॉक क के हम रख लेबै 50 गो खसिया बकरी, 20 गो खसियो हो जाती है, 30 गो बकरियो हो जाती, चल जाते। आज जैसी सावन खत्म होता है कुत्ता के तरह पब्लिक सब खरीदे ओहे 500, 600, 700 में ओहे बेचबो। तो हम पैसा लगाओ कि ये में रुक कुछ हो तो दे दे हमरा। 50 गो सोचे थे 100 कह देबै। चल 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 हाँ चल गाँव बगल न चलै छी। बस गाँवे बगल चलत हती साला इन्ने कारी तो पट जाइ छी न मौगी सबके पटा ले ली। चल भौजी सब से पटा पटा के खरीद ले। चल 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 चल। अरे बकरी बेचो। रुका हुए हथुन भौजी। हाँ भौजी हुआ हथुन बकरी तर बैठल 3-4 गो बकरी रख ले हथुन। हाँ उनका से जा प्यार से बतिया। ठीक देथुन ना हमर मर्दे बार-बार हिस्सा में अथी करे लगै छै अबैलो पेठिया में। त तू खुश रहो हो जाबो हमरा से। तू जा ई जगह से न तो तोरा देखतो तो कहतो कि कहीं दुन्नु अलग मिली जुली। तू ई जगह से लौट जा। पेठिया में वैलो कचरा ना करिए। बार-बार अबैलो पेठिया में मीट लेबे त सबके दै छु ओहे भाव हमरो तौल दै छै। तोरा 300 रुपये किलो देबो। मर्दे ठीक हो ठीक सब हो। दिन के लिए तोर फिक्स हो गेलो। ठीक हो जा त ऐसे ही करबा तब न वहां के देबो ला के। ठीक बकरी बेचो। कहाँ से आते हैं? अरे खसी बेचो, पाठी बेचो। अरे खसी बेचो। हे रसोली भौजी। कौन है दोगला रे? आहे भौजी खसिया बेचबाहू। अब बेचवाई ना तो कथी? ठीक है भौजी साइकिलवा तनका साइड करके लगावे द। खसी बकरी लिहन साबुनो में दोगला सोना छोड़े छी खसी बकरी के। अब लो बाबू दूर भौजी खसियावा तो ठीक है। ए दोगला हाथ ना लगाओ बजर परुआ। अब बाबू मत अरे हाथ उधरे रहो उधरे ना तो हम अरे बाप रे बाप। ए दोगला कहाँ एकरा में जान हो तनको कुछ ना है। अब बात के ध्यान है हट फिर दोगला डेली चलबै छै सवेरे सवेरे माथा चाटे। तू ही दाम लगाबो। हम दाम लगाओ तो पोसतौ। हमरा चाहिए 5000 5000। 5000 हाँ हे दोगला दोगला निपुतर के बेटा एकरा में जान हो। कथी है दाना हमरा कथी रे दोगला खसिया ना देबो 5000 देबे तो देबो वाला ना तो ना देबो जो 2000 देबो। 2000 में ना होतो 2000 देबो। 4500 रुपया लगतो 4500 उससे कम में ना होता ना होता ना भौजी ऐसे ना चलता तड़प ऐसी है ना। 200 रुपया और बढ़ा दे। कथी करिए हमरा कहीं मार के न मुआ देथिन। ई पोतरा छोड़बे न करे छै।